बिहार में विधानसभा चुनाव बेहद नज़दीक है। इसी के मद्देनज़र चीफ मिनिस्टर नीतीश कुमार हर कुछ दिनों पर कोई ना कोई नई घोषणा कर रहे हैं, नया ऐलान कर रहे हैं, लोगों को छूट दे रहे हैं। इसे सियासत की भाषा में रेवड़ी कहते हैं, लेकिन ये रेवड़ी मुसलमानों के लिए नहीं है। जैसा कि आप जानते हैं कि बिहार में मुसलमानों की तादाद लगभग 18% है, लेकिन नीतीश कुमार ने अब तक ऐसी कोई बड़ी घोषणा नहीं की है जिससे पता चलता हो कि उनका सरोकार मुसलमानों के लिए भी है। ये अलग बात है कि एक छोटी सी पहल अल्पसंख्यकों के लिए हज भवन में शुरू की गई है, और वो कोशिश है जेईई मेंस एंड एडवांस और नीट की तैयारी करने वाले अल्पसंख्यक समुदाय के, जिसमें मुसलमान, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, पारसी शामिल हैं, विद्यार्थियों के लिए मुफ्त कोचिंग की सहूलत शुरू की गई है। जैसा कि आप जानते हैं कि हज भवन में बीपीएससी के पीटी और मेंस के साथ साथ मॉक इंटरव्यू की भी तैयारी कराई जाती है। इसके अलावा पुलिस में भर्ती के लिए भी यहाँ तैयारी कराई जाती है। उसी सीरीज़ में ये एक पहल की गई है। बिहार स्टेट हज कमेटी से जो प्रेस ऐलान जारी हुआ है, उसके मुताबिक 12 सितंबर से फॉर्म भरने का सिलसिला शुरू हुआ है, और ये 21 सितंबर तक फॉर्म ऑनलाइन फॉर्म भरा जाएगा। और इसके लिए उम्मीदवार को https://hajbhavancoaching.bihar.gov.in के वेबसाइट पर जाना पड़ेगा। ऐलान के मुताबिक जेईई और नीट की कोचिंग के लिए कुल 75 उम्मीदवारों का सिलेक्शन किया जाएगा। अभी ये साफ नहीं है कि इस 75 उम्मीदवारों में लड़के कितने होंगे और लड़कियां कितनी होंगी। रिहायशी कोचिंग के लिए दाखिला इम्तहान एडमिशन टेस्ट वो 24 सितंबर 2025 को होगा, और इस टेस्ट के नतीजे का ऐलान 26 सितंबर को होगा। और रिहायशी कोचिंग का जो दाखिला का जो सिलसिला है वो 27 सितंबर से लेकर 30 सितंबर तक जारी रहेगा, यानी कि इसके लिए 4 दिन का वक्त दिया जाएगा। इसके अलावा ऑनलाइन कोचिंग के लिए यानी गैर रिहायशी कोचिंग के लिए दाखिला के इम्तहान यानी कि एडमिशन टेस्ट जो होगा वो 24, 27 और 29 सितंबर को होगा, और इस टेस्ट के नतीजे का ऐलान 30 सितंबर को किया जाएगा। ज़्यादा जानकारी के लिए हम बात करते हैं बिहार स्टेट हज कमेटी के सीईओ और कोचिंग एंड गाइडेंस सेल के कोऑर्डिनेटर मोहम्मद राशिद हुसैन से। हज भवन में बीपीएससी, दरोगा, बिहार पुलिस के और भी जो मुख्तलिफ जो ओहदे हैं, उन ओहदों के लिए बच्चों को तैयार किया जाता रहा है। और काफ़ी दिनों से नीट और जेई की तैयारी के लिए भी लोगों की एक दरख्वास्त मौसूल हो रही थी। उसी को ध्यान में रखते हुए महकमे अक़लियती फ़लाह हुकूमत बिहार ने नीट और जेई के रेजिडेंशियल और नॉन रेजिडेंशियल कोचिंग का फ़ैसला लिया है, और इंशाअल्लाह 1 अक्टूबर से बाज़ाब्ता क्लासेस शुरू हो जाएंगे। ऑनलाइन फ़ॉर्म भरने का सिलसिला चल रहा है। 21 सितंबर तक फ़ॉर्म भरे जा सकते हैं, और 24 सितंबर को ऑफ़लाइन टेस्ट होगा। टेस्ट की बुनियाद पे, दाखिला टेस्ट की बुनियाद पे 75 बच्चों का इंतखाब किया जाएगा नीट और जेई के लिए, और इसके बाद उनको बेहतरीन आला मेयार की कोचिंग दी जाएगी। कोचिंग में क्लासेस के अलावा वीकली टेस्ट सीरीज़, इसके अलावा उनका ये मॉडल आंसर्स और उनका डिस्कशन, और इसके अलावा मेंटोरशिप कि हर बच्चे को जिस सब्जेक्ट में भी, जिस सतह की भी अगर कोई दुश्वारी होगी तो उसको फ़ौरन दूर करने के लिए एक्सपर्ट टीचर्स की टीम हमेशा मौजूद रहेगी। और इंशाल्लाह हम लोग कोशिश करेंगे कि जनवरी में जो जेई मेंस का एग्ज़ाम होने वाला है और इसके बाद जो मई के अंदर होने वाला है, तो हम लोगों की ज़्यादा तवज्जो मई के अंदर है। तब तक हम लोगों को अच्छा खासा वक्त मिल जाएगा इंशाल्लाह, और यहाँ पे रह कर के बच्चे बहुत ही बेहतरीन तरीके से अपनी तैयारी को मुकम्मल करेंगे, और इंशाल्लाह बहुत ही बेहतरीन नताइज की हम लोग उम्मीद रखेंगे। इसके अलावा दूर दराज के इलाकों के देही इलाकों में बहुत सारे ऐसे बच्चे हैं जो यहाँ पे आकर के जो रिहायशी कोचिंग मंसूबा है उससे इस्तेफ़ादा नहीं कर सकते हैं। तो ऐसे बच्चों की ज़रूरत को ध्यान में रखते हुए ऑनलाइन क्लासेस का भी नज़्म किया गया है, और यहाँ पे जो भी ऑफ़लाइन क्लासेस होंगी उनकी लाइव स्ट्रीमिंग की जाएगी। पोर्टल के ज़रिए से
کسی بھی علاقے سے اور کسی بھی ضلع سے جو رجسٹرڈ اسٹوڈنٹس ہیں وہ ہمارے کلاسز کو جوائن کر سکتے ہیں. اس کے علاوہ ٹیسٹ سیریز کو بھی وہ جوائن کر سکتے ہیں. ان کو اسٹڈی مٹیریلس اور ایکسپلینٹری نوٹس بھی شیئر کیے جائیں گے، اور ان کے جو پرسنل پرابلمس ہوں گے، چاہے کسی بھی سبجیکٹ میں ہو، فزکس میں ہو، میتھمیٹکس میں ہو، کیمسٹری میں ہو، انشاءاللہ اس کو بروقت دور کرنے کے لیے اور اس کو سلجھانے کے لیے ہمارے پاس ایکسپرٹس کی ایک ٹیم ہمیشہ موجود رہے گی. اور جس طرح سے BPSC میں حج بھون بہت ہی اعلیٰ معیار کی کوچنگ کے لیے جانا جاتا ہے، نیٹ اور JEE کے کلاسز میں بھی ہم لوگوں نے یہ طے کیا ہے کہ انشاءاللہ بہترین سے بہترین اور اعلیٰ معیار کے اساتذہ کی خدمات لی جائے گی. اور ہم لوگ چاہیں گے کہ بچوں کی جو بھی ضرورت ہو اکیڈمک اور نان اکیڈمک، اس کو ہم لوگ بہتر طریقے سے پورا کریں. کھانے پینے کا پیسہ عام طور سے BPSC میں بھی بچے دیتے ہیں، اور نیٹ JEE میں بھی جو یہاں پہ ہاسٹلس میں بچے رہیں گے، کھانے کا جو خرچ ہے بچوں کو اٹھانا پڑے گا. اس کے علاوہ یہاں پہ رہائش، یہاں پہ اسٹڈی مٹیریل، لائبریری، انٹرنیٹ کی فیسلٹیز، کلاسز، ٹیسٹ سیریز، اسٹڈی مٹیریلس، یہ ساری چیزیں بالکل مفت رہیں گی. لیکن بچوں کے کھانے کا جو خرچ ہے وہ میس بل بچوں کو اٹھانا پڑے گا. اور انشاءاللہ یہاں پہ ہم لوگ کوشش کریں گے کہ بچوں کو کھانے کے لیے کیمپس سے باہر جانے کی ضرورت نہ پڑے. ناشتہ، دوپہر کا کھانا، رات کا کھانا، شام میں چائے ناشتہ ہلکا، یہ سارے انتظامات ان کے لیے یہیں پہ کیے جائیں گے. ریزیڈینشیل کیٹیگریز میں ہمارا جو سلیکشن ہوگا وہ داخلہ ٹیسٹ کی بنیاد پہ ہوگا، اور داخلہ ٹیسٹ کی بنیاد پہ ہی 75 بچوں کا انتخاب ہم لوگ کریں گے، کیونکہ اس میں بہت ہی بہتر انتظامات کے لیے ہم لوگ خواہش مند ہیں. اور بچوں کے لیے بہت ہی سیپریٹ ان کا ایک سیل ہوگا، ان میں اسٹڈی ٹیبل، ان کے اسٹڈیز کے لیے، ریسٹ کرنے کے لیے بہت ہی پرائیویسی کے ساتھ بہترین انتظامات کیے جائیں گے. لڑکیوں کے لیے بھی انتظامات ہوں گے، اور لڑکیوں کی رہائش کا بھی انتظام کیا گیا. جس طرح سے BPSC کی بچیاں یہاں پہ رہتی ہیں تیاری کرنے والی، تو اسی طرح سے نیٹ اور JEE کی جو بچیاں ہیں تیاری کرنے والی، ان کے لیے بھی بہترین انتظام ہوگا. اس کے لیے یہاں پہ لیڈیز وارڈن رہتی ہیں، بہترین ان کا نظم ہوتا ہے، ان کا میز اور ساری چیزیں بہت ہی محفوظ اور بہت ہی بہتر طریقے سے اس کی انتظام و انصرام عمل میں آتے ہیں. کلاسز 1 اکتوبر سے ہم لوگ شروع کر دیں گے انشاءاللہ. اور یہ ہمارا جو ایگزام ہے جس کو ہم لوگ ٹارگٹ کر رہے ہیں وہ مئی کے فرسٹ ویک میں ہونا ہے. تو انشاءاللہ اپریل تک ہمارے کلاسز چلیں گے، اور اگر کلاسز مکمل ہو جائیں گے تو ہمارے پھر ٹیسٹ سیریز کا سلسلہ چلتا رہے گا، ڈسکشنز اور پرابلم کو سالو کرنے کا سلسلہ چلتا رہے گا انشاءاللہ. آپ میرے پیچھے یہ بینر دیکھ رہے ہیں، اس بینر میں لکھا ہے ہر ورگ کا ہو رہا اتھان، نئے بہار کی نئی پہچان. نئی بہار کی نئی پہچان کے طور پر بہار کے اقلیتی بچوں کے لیے نیٹ اور JEE کی مفت کوچنگ کا انتظام کیا جا رہا ہے. پرائیویٹ کوچنگ سنستھانوں میں JEE اور نیٹ کی تیاری کے لیے لاکھوں روپے خرچ کرنے پڑتے ہیں، لیکن حج بھون میں یہ سویدھا بالکل مفت اپلبدھ کرائی جا رہی ہے. یہ 12ویں پاس بچوں کے لیے ایک سنہرا موقع ہے. انتخابی موسم ہی صحیح، لیکن بچوں کے لیے یہ موسم بے حد سازگار ہے. بہار لوک سنواد کے لیے میں سید جاوید حسن، پٹنہ.